जय धर्मेस। एन चितरंजन उराँव बआ लगदन इन्ना नम्है समाज नू नम्है कुँड़ुख़ारिन बहुत कुछ तेंगना रई, ताकि नाम होरमत आलत धीरे धीरे बढ़िया और दव मनते हुए नाम अच्छा से और सुख से नम्है जिंदगी रआ नेका। से ले एन इन्ना बआ चाहोन कि नम्है कुँड़ुख़र अपना अपना मेद काया गुट्ठिन ध्यान चिआ और मेद नू बढ़िया बढ़िया चीजन सजा। काया नू बढ़िया बढ़िया चीजन सजा। नम्है मेद और काया नू अगर ताकत रओ और इया ओन्टा शक्तिशाली चीज रओ, ईद नमा गे मजबूत रओ होले नम्है मेद हुरमी गुसन काम चिओ। मेद रई सबसे कोहा संगे नम्है ई जो शरीर गे रई, जो मेद रई आद सबसे कोहा संगे हिके। से ले एन बआ चाहोन कि मेदन बहुत जरूरी रई नमा गे ध्यान चिअना। तो मेद नू ध्यान चिआ गे नमा गे सबसे पहले ओन्टा काम नन्ना रई, आ काम रई नमा गे ओन्ना मोख़रन बहुत ध्यान चिअना गे जरूरत रई। नाम ओन्ना मोख़रन ध्यान मल चिअदत। ओन्ना मोख़रन जब नाम ध्यान चिआ हेलरोत, तो नाम समझरआ हेलरोत कि ये जो नम्है जो मेद काया रई, ये मेद काया दिम बहुत कोहा संगे हिको और इदी गे खराब मंजका के बाद नू निंगन और एंगन ने हूँ मल पुछोर। सबसे कोहा संगे गा नम्है मेद काया दिम हिके। से ले ओन्ना मोख़रन ध्यान चिआ, जब तक निंग्है और एंग्है जो मेद काया रई, शरीर रई, ईद दव लेखा और बढ़िया लेखा ताकतवर और चलते फुलते रई, तो होरमर संगे चिअनर, होरमर माननर भी और होरमर ध्यान भी चिअनर। और जैसे ई सवंग निंग्है कमजोर मनी काली, नाम कमजोर मनदत कादत, तो ध्यान ने हूँ मल चिअनर और नमन कोसनुम रओ। से ले तंगआ तंगआ ओन्ना मोख़नन भी अच्छा से नना। अख़आ कि एंग्है जो ये मेद रई, ईदिम सबसे कोहा और सबसे हेद्दे ता दोस्ती हिके, तो इया एन शरीर नू, मेद नू गलत चीजन एन मल मोख़ोन ओनोन। इन्ना नम्है मोख़ना और ओन्ना दोनों चीज नू गड़बड़ मंजा केरा और दूषित मंजा केरा। नाम शरीरन ध्यान मल चिअदत, से चलते नाम ऐसा चीजन ओन्दत मोख़दत जे कि नम्है शरीरन नुकसान ननी। बहुत सारे ऐसे चीज रई, तेंगना की जरूरत मल्ला। नीन अपना शरीर के अनुसार समझरआ कि ई चीजन एन ओन्दन होले शरीर नू नुकसान मनी, खराबी मनी, अदिन अख़दय दे। और ओन्ना मोख़नन हूँ, जैसे ओन्ना नू एन्दा चीज मोख़दत, अइय्या भी बहुत सारे ऐसे चीज रई, जो कि अदिन मल मोख़ना चाहिए। अगर अदिन नाम मोख़ा लगदत तो समझरआ कि नीन और एन अपना खुद गही एन दुश्मन मना लिक्करदन। से ले अपना जिया कायन ध्यान चिआ, अपना मेदन ध्यान चिआ, शरीरन ध्यान चिआ और ई शरीर नू मेद नू गलत चीजन अम्बा कोरआ चिआ। तो एंग्है तेंगना गही आर समझकर केरकर उतन, तो एन इन्ना ई संदेश तिरिम अपन कत्थन, एन निमन होरमर दव रआ नेका और बढ़िया से हुरमी गुसन रआ, बढ़िया से प्रेम से रआ, अपना जिया कायन ध्यान चिआ, अपना शरीरन साफ सफाई नन्ते हुए नमा गे अच्छा से रओ। तो दगे इन्दम बअर की एन अपना एंग्है कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।